श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। वरनव रघुवर विमल जसो, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनो जानिके, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। सभा बिच तुलसीदास की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। पहली सुमरनी मोरी गौरी के लाला, कि सभा बीच आके बिराज। ये मोरे देवा, सभा बीच आके बिराज। दूजे सुमरनी मोरी सरस्वती मैया, कंठ मा आके बिराज। ये मोरे दाई, कंठ मा आके बिराज। तीजे सुमरनी गुरु माता पिता ला, कि देहु मोला आशीष ज्ञान। ये मोरे रामा, देहु मोला आशीष ज्ञान। चौथे सुमरनी मोरे संत समाज ला, कि गलती ला देहु भुला। ये मोर भैया, गलती ला देहु भुला। ये मोर दीदी, गलती ला देहु भुला। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। बोलिए राजा रामचंद्र की जय। भारत माँ के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ अंचल के ये वसुंधरा में विराजित ए निर्मल नगर बागबाहरा के पावन धरा धाम म विराजमान माँ चंडी, माँ मौली, माँ शीतला, माँ खल्लारी, बजरंग बली, माँ दुर्गा, भूत भावन भोलेनाथ, 36 कोटि देवी देवता के छांव तले निवास करइया, श्रद्धा विश्वास के रद्दा बतइया, जम्मो बुजुर्ग, सियान, जवान, कृपामयी, करुणामयी, वात्सल्यमयी, प्रेममयी, ममतामयी मोर महतारी मन। अउ ये नगर के नाव ला ऊपर उठाए बर विकास के रद्दा गढ़इया इहाँ के युवा संगवारी भाई मन, चंद्रमा के जइसन शीतल अंजोर देवइया इहाँ के मोर बहिनी मन। अउ ये मंच ला एकता के सूत्र में बांध के रखइया संचालक भैया, अउ हमर आवाज ला दूर दूर तक पहुँचइया साउंड सिस्टम वाले भैया, अउ ये जगह आए जम्मो दाई दीदी भाई बहिनी, लइका सियान बुढ़वा जवान, आप जम्मो के पावन श्री चरणों में लोक रागणी मानस परिवार बरभाठा झलप के डहर ले कोटि कोटि प्रणाम। जय जोहार, जय सीताराम। आदरणीय संतजन, हमर भारतीय संस्कृति में एक परंपरा हे कि जब भी कोई शुभ कार्य करे जाथे, त ओकर ले पहिली अपन अपन इष्ट देवी देवता के अर्चन वंदन करे जाथे। तो आवव, वही परंपरा के निर्वहन करत सबले पहिली ज्ञान देवइया, स्वर के सजइया, बिगड़ी बनइया, दुख के हरइया माँ शारदा के वंदना करथन। बोलिए शारदा मैया की जय। सरस्वती महतारी, ओ, सरस्वती महतारी वो वीणा वादिनी, सरस्वती महतारी वो वीणा धारिनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी। सरस्वती महतारी वो वीणा धारिनी, सरस्वती महतारी वो वीणा धारिनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक राग, ओ चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी। संगीत मा सुर दे दे, गायन मा कला वो। गायन मा कला दाई, गायन मा कला वो। हाँ, संगीत मा सुर दे दे, गायन मा कला वो। गायन मा कला दाई, गायन मा कला वो। विद्या करता भाई बहिनी ला दे दे दाई कला वो। दे दे दाई कला वो, दे दे दाई कला वो। ज्ञान के देवइया कथे, ओ, आ, ज्ञान के देवइया कथे ज्ञान दाहिनी, ज्ञान के देवइया कथे ज्ञान दाहिनी। चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी। सरस्वती महतारी वो वीणा वादिनी, सरस्वती महतारी वो वीणा धारिनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी। निचट अड़हा हवंव दाई, ज्ञान के भंडार दे, ज्ञान के भंडार दे वो, ज्ञान के भंडार दे। निचट अड़हा हवंव दाई, ज्ञान के भंडार दे, ज्ञान के भंडार दे वो, ज्ञान के भंडार दे। शिवा सूरदास ला वो मया अउ दुलार दे, मया अउ दुलार दे वो, मया अउ दुलार दे। शिवा सूरदास ला वो मया अउ दुलार दे, मया अउ दुलार दे वो, मया अउ दुलार दे। हंस के चढ़ैया कथे, ओ, आ, हंस के चढ़ैया कथे हंस वाहिनी, हंस के चढ़ैया कथे हंस वाहिनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी। सरस्वती महतारी वो वीणा धारिनी, सरस्वती महतारी वो वीणा धारिनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी, आरती उतारत हे लोक रागनी, चरण तोर पखारत हे लोक रागनी। लखन सिया राम चंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। संतजन, हर खुशी दिल के करीब नहीं होती, हर खुशी दिल के करीब नहीं होती, ये जिंदगी गमों से दूर नहीं होती। आप और हम बड़े खुशनसीब वाले हैं जो ऐसे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के आज अमृतमय कथा सुने अउ सुनाए के अवसर मिले हे। गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जयंती में आए संत जन के हम मानस परिवार हृदय से स्वागत करत हन। संत जन, ए परमपिता परमात्मा भगवान श्री रामचंद्र जी की कथा एक अइसन पावन पवित्र कथा हे, जेन भी प्राणी एला श्रद्धा, भक्ति अउ विश्वास के संग मन लगा करके मनसा वाचा कर्मणा, मन वचन कर्म ले सुनथे, गुनथे अउ सुन गुन करके अपन ए काया ला गदगद करथे, तेने प्राणी हा ए भवसागर ले सहज म पार हो जाथे। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। आदरणीय संत जन, ए कलिकाल कलयुग ले भव पार होय के एके ठन सरल उपाय हे, ओ हे हरि के नाम, प्रभु राम के नाम। आदरणीय संत जन, नाव माने होथे डोंगा अउ नाव माने होथे नाम। तो हमर काया ह काय? एक नाव ए। हमर काया ह एक डोंगा ए। अउ ये काया ला, ये डोंगा ला, ये नाव ला चलाए बर काकर सहारा लेबर लागथे? पतवार के। संत जन, त वो पतवार कोन ए? वो पतवार काय ए? वो हरे हरि के नाम, प्रभु राम के नाम। आदरणीय संत जन, जेन भी प्राणी अपन ए काया ला, अपन ए चोला ला, अपन ए डोंगा ला, अपन ए नाव ला प्रभु राम नाव के पतवार बना के ये डोंगा ला चलाथे, तेने प्राणी हा ये भवसागर ले बिना कष्ट के, बिना दुख के, बिना भय के ये भवसागर ले पार हो जाथे। संत जन, बिनु सतसंग विवेक न होई अउ राम कृपा बिनु सुलभ न सोई। जब तक हमर जीवन में हमर ऊपर भगवान राम की कृपा नहीं होही, तब तक हमला सतसंग नहीं मिले, भगवान की भक्ति घलो नहीं मिले। आज प्रभु राम, हनुमान जी आज हमर ऊपर कृपा करे हे, तभे हम ये सतसंग सभा म आए हन, भगवान के कथा ला सुनत हन, भगवान के गंगा बोहात हे, अमृत म डुबकी लगात हन। आदरणीय संतजन, इही रामचरित मानस ला काग भुसुंडी जी ह गरुड़ जी ला सुनात हे, याज्ञवल्क्य मुनि जी भरद्वाज जी ला सुनात हे, भगवान भोलेनाथ जी माता पार्वती ला सुनात हे, और गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज संत समाज ला सुनात हे। आदरणीय संतजन, आवव आज तुलसी जयंती मनात हन, तो गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी के चरित्र ला थोड़ा झांकन कि ओकर जीवन में का हमला बताए हे, का हमला सिखाए हे। संतजन, हमला पढ़ना हे तो संत मुनि महात्मा के जीवन चरित्र ला पढ़ना चाहिए। काबर? महापुरुष संत के जीवन ले हमला जीवन जिए के कला मिलथे। आज देखो, गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज हमर बर एक ग्रंथ ला सरल भाषा में लिखिस। एला तो स्वयं भगवान भोलेनाथ जी रच के रखे रिहिस। रचि महेश निज मानस रथ, पाए सुसय समय सिंहासन बासा। सुसमय जान करके भगवान भोलेनाथ जी ह माता पार्वती ला सुनिस, जेला गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज ह तेन भाषाबद्ध करे हे। भाषा निबद्ध मति मंजुल मा तनोती। जेन संस्कृत में रिहिस, जेला हम अड़हा मन पढ़े ला नइ जानन, तेला गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज हिंदी मा लिखे हे कि ए दुनिया के मनखे मन ये भाषा ला सब जाने, पढ़े अउ अपन जीवन में उतारे। एकरे सेती गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज ये श्री रामचरित मानस ला हिंदी मा लिखे हे। आदरणीय संतजन, आज इही गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी के जयंती मनात हन, जेकर जन्म प्रयाग चित्रकूट के तीर बांदा जिला राजपुर नांव के एक गांव म होइस। एक प्रतिष्ठित ब्राह्मण, जेकर नांव आत्माराम दुबे, पत्नी हुलसीबाई दुबे, जेन सुखपूर्वक अपन पति पत्नी जीवन यापन करत रहिस। माता हुलसीबाई गर्भवती होगे। संतजन, ए दुनिया में आए बर माता के गर्भ ले हमला केवल 9 महीना लगथे, 9 ले 10 महीना। लेकिन गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज एक अइसन संत ए, जेन माँ के गर्भ में 12 महीना रहिस। जब जन्म लेके आइस, संवत 1554 के शुक्ल पक्ष श्रावण मास में समय अउ अइसे मुहूर्त में जन्म लेके आइस गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज। मूल नक्षत्र में जन्म लेके आइस। जब जन्म लेके आइस दुनिया में, तो जेन दुनिया में आथे लइका मन, तेन रोवत आथे संतजन। लेकिन गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज जब ए दुनिया में जन्म लेके आइस, त रोइस नहीं हे। भगवान के राम नाम उच्चारण करत ये दुनिया में आइस। अउ जब तुलसीदास जी जन्म लेके आइस, तो ओकर बत्तीसों दांत मुंह मा, जइसे 5 साल के लइका के दांत, सबो दांत ह आ जाए रथे, वइसने गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज के सबो दांत ह जागे रहे संतजन। अइसे लइका ला देख के माता पिता हे तेला चिंता होगे। माता हुलसीबाई माता पुत्र के अइसे रूप ला देख के माता अपन प्राण ला त्याग दिस। संतजन, चिंता मा चिंता करत गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी के जन्म ला जब आत्माराम दुबे देखिस, तो वहू कि ए बालक ला मैं कइसे पालहूँ, अइसे चिंता करत करत आत्माराम हे तेन घलो चिता म जल गे संतजन। एक दासी रिहिस, वो दासी हा तुलसीदास ला पालन पोषण करिस। चुनिया बाई, जेन 5 साल ले गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी के पालन पोषण करिस, वहू ह ये दुनिया ला छोड़ के भगवान के धाम में चले गे। अब गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज अनाथ हो गे संतजन। गुणवान, ज्ञानवान ये बालक के जीवन ला देख के माता पार्वती ह दया करिस अउ एक ब्राह्मणिन के रूप बना के गोस्वामी तुलसीदास जी के पालन पोषण करे बर वह ब्राह्मण के रूप बना करके गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी के सेवा करे बर, भोजन कराए बर नित्य प्रतिदिन माता पार्वती हे तेन ओ लइका कर आके ओला भोजन प्रसादी कराए। संतजन, एक दिन भगवान भोलेनाथ के कृपा ले, प्रेरणा ले एक संत जेन ढूंढत ढूंढत हरियानंद जेन गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी ला पइस, अउ वो गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी ला अपन आश्रम में लेग गे। अपन आश्रम में लेग के 1561 के यज्ञोपवीत संस्कार करिस। संतजन, हर हिंदू ला यज्ञोपवीत धारण करना चाहिए। एकर से हमर जीवन में संयमी जीवन बनथे। मांस मदिरा के जेन सेवन करत हे, यज्ञोपवीत धारण करे ले वो सब छूट जथे। संतजन, हमर भारतीय संस्कृति में बहुत संस्कार हे, जेन ला हम नइ करन। सर्वप्रथम संस्कार होथे गर्भ संस्कार, जेन ला माता मन गर्भ धारण करे के बाद शिशु ला गर्भ संस्कार देना चाहिए। गीता, पुराण, भागवत, रामायण, एकर पठन पाठन करना चाहिए, सुनना चाहिए। संतजन, हरिनंद गोसाई जी ला विद्या के पठन पाठन कराए के बाद काशी में एक संत शेष नारायण ओकर पास में लेग के वेद वेदांत के शिक्षा ग्रहण करवाइस। संतजन, शिक्षा ग्रहण करे के बाद शेष सनातन जी महाराज कथे कि जा, अपन धाम में जाकर के भगवान श्री रामचंद्र जी के कथा के प्रचार प्रसार कर, अउ प्रभु राम जी गृहस्थ जीवन में रहिस, तहूँ गृहस्थ जीवन के जीवन यापन कर। अइसे शेष सनातन जी के अपन गुरु के आज्ञा ला मान के गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी हे तेन वापस प्रयागराज में आगे। संतजन, अब आगे का होथे, सुघर भजन के बाद बताबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। जय। लगन लगा ले प्रभु राम नाम के। लगन लगा ले प्रभु राम नाम के। लगन लगा ले प्रभु राम नाम के, लगन लगा ले प्रभु राम नाम के, राम नाम के भैया राम नाम के, राम नाम के भैया राम नाम के। महिमा लगा ले प्रभु राम नाम के, महिमा लगा ले प्रभु राम नाम के, राम नाम के भैया राम नाम के, राम नाम के भैया राम नाम के। लगन लगा ले प्रभु राम नाम के, लगन लगा ले प्रभु राम नाम के। ए जिनगी के नइ हे गा ठिकाना, ए ठिकाना, ए जिनगी के नइ हे गा ठिकाना, ए ठिकाना। एक दिन हावय सबो ला गा जाना, भैया जाना। एक दिन हावय सबो ला गा जाना, भैया जाना। का के घमंड हे तोला, ओ, का के घमंड हे तोला, तैं हा बता दे मोला, तैं हा बता दे मोला। भाग जगा ले शिव के कहना मान के, भाग जगा ले शिव के कहना मान के, कहना मान के भैया, कहना मान के, कहना मान के भैया, कहना मान के। लगन लगा ले प्रभु राम नाम के, लगन लगा ले प्रभु राम नाम के। सत्संग मा तैं ध्यान लगा ले, ए लगा ले। सत्संग मा तैं ध्यान लगा ले, ए लगा ले। तोर जीवन के मुक्ति बना ले, ए बना ले। तोर जीवन के मुक्ति बना ले, तैं बना ले। छोड़ दे दुनियादारी, ओ, छोड़ दे दुनियादारी, झन कर तैं गुमानी, झन कर तैं गुमानी। भाग जगा ले शिव के कहना मान के, भाग जगा ले शिव के कहना मान के, कहना मान के भैया, कहना मान के, कहना मान के भैया, कहना मान के। राम नाम जप ले अपन मन मा ठान के, राम नाम जप ले अपन मन मा ठान के, मन म ठान के भैया, मन म ठान के, मन म ठान के भैया, मन म ठान के। लगन लगा ले प्रभु राम नाम के, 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 लगन लगा ले प्रभु राम नाम के। बोल शंकर भगवान की जय। भरत प्रिया रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। सच में संतजन, ए काया के का भरोसा हे। क्षण भंगुर जीवन की कलियाँ, कल प्रातः को जाने खिली न खिली। मलयाचल की शीतल सूती, मंद समीर सुगंध मिली न मिली। भज ले हरि राम हरि कृष्ण तू, अंत समय में हिली न हिली। संतजन, ए काया के कोई ठिकाना नहीं हे। अजी पानी के ये फोटका हे भैया, बेड़ा पड़े फूट जाही जी। कागज के ये पुड़िया हे भैया, हवा लगे उड़ जाही जी। माटी के ये पुतला हे भैया, पानी पड़े घुर जाही जी। भज ले हरि राम कृष्ण ला, ए चोला हे तेन तर जाही जी, ए चोला हे तेन तर जाही जी। संतजन, हमर जीवन में सार हे तो केवल हरि के नाम, प्रभु राम के नाम, सत्संग, दया, दान, उपकार। संतजन, गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज, शेष सनातन जी अपन गुरु के आज्ञा ला मान करके अपन धाम राजापुर में आके सुंदर एक कन्या ले विवाह करिस। विवाह करे के बाद सुघर दोनों पति पत्नी सुखपूर्वक जीवन यापन करत रहे। संतजन, हमर भारतीय संस्कृति में बड़ संस्कृति त्योहार मनाए जाथे, तो वही बीच में तीजा पोरा के समय तुलसीदास जी के पत्नी रत्नावली ला ओकर भाई तीजा लेगे बर आइस। रत्नावली हे कथे, "स्वामी, मोर भाई ह तीजा लेगे बर आहे, मेंहा तीजा ला जल्दी मान करके जल्दी आ जाहूं।" तुलसीदास जी महाराज ला तो भेजे के मन नइ रिहिस। काबर? माया मोह में भुला के भगवान ला भुला गे रिहिस तुलसीदास जी महाराज। तभो ले भाई आहे तो भेजे ला पड़ही। बिना मन के गोसाई जी महाराज हे तेन रत्नावली ला ओकर मइके भेज दिस। संतजन, रत्नावली के बिना गोसाई जी महाराज के जीवन एक दिन, दो दिन अइसे कटिस। तीसरा दिन गोसाई जी महाराज कामवश पत्नी के मोह म पत्नी ला देखे बर एक दिन रात के अचानक नींद खुल गे अउ पत्नी के सुध में गोसाई जी महाराज हे तेन रत्नावली ला देखे बर रत्नावली के गांव चल दिस। संतजन, देखो, जैसे हम ए दुनिया में आके माया मोह, बेटा बेटी, घर कुरिया, ए मोह माया में भुला के अपन ए जीवन ला व्यर्थ गंवा देथन। आज देखो, पत्नी के मोह में गोसाई जी महाराज हे तेन आज ऐसे अंधेरी रात में निकल गे, जेमा पानी, घमाघम पानी बरसत हे, बिजली कड़कत हे, बादर गरजत हे। संतजन, तभो ले पत्नी के मोह में गोसाई जी महाराज हे तेन चले जात हे। रत्नावली के गांव पार करे बर एक नदी मिलथे संतजन। फिर देखो, पत्नी के मोह में ओ गोसाई जी महाराज आज ओ नदी ला पार करे बर जात हे। जब पार करे बर जात हे गोसाई जी महाराज, तब बीच में एक लकड़ी मिल गे। ओ लकड़ी ला धर के गोसाई जी महाराज हे तेन अंधेरा में पार हो गे। जब पार होइस त ओ पार लाइट पड़िस ओ लकड़ी म, त ओ देखथे तो संतजन, ओ लकड़ी नहीं, एक लाश हे। देख, आज अपन पत्नी के मोह में कामवश होके गोसाई जी महाराज एक लाश ला पकड़ के नदी ला पार कर डरिस। जब गिस रत्नावली के घर म पहुंचिस, तो बेड़ी ला लगे देखिस, तो ऊपर में खिड़की खुला देख करके गोसाई जी महाराज ओ खिड़की डहान ले चढ़े के प्रयास करिस, अउ खिड़की ले एक रस्सी झूलत हे। संतजन, ओ रस्सी नहीं, एक सांप हे। तो देखो, गोस्वामी तुलसीदास जी महाराज ला एक मोह माया में ओ सांप हा रस्सी दिखत हे। अउ आज हमला ये दुनिया के मोह माया में एक रस्सी ह घलो सांप नजर आथे संतजन। लेकिन देखो, आज गोसाई जी महाराज अपन पत्नी के मोह मा, अपन पत्नी के प्रेम मा, आज देखो, सांप ला घलो रस्सी समझ के ओ खिड़की मा चढ़ गे अउ रत्नावली कर पहुंच गे। रत्नावली जब देखथे गोसाई जी महाराज ला, तो पूछथे, "कइसे स्वामी, आप अतका अंधियारी, बिरबिट अंधियारी रात में कइसे पहुंच गेव? का कारण हे? कुछ तो कारण हे।" गोसाई जी महाराज कथे, "कुछु कारण नइ हे रत्नावली, मैं हा जब तोर सुरता आइस, तोर सुध लामिस, त मैं तोला देखे बर आ गेंव।" संतजन, रत्नावली गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी के महाराज के आवाज, वाणी ल सुन के गोसाई जी महाराज ला धिक्कारे ला लग गे कि आज ते आज एक हाड़ मांस के काया बर ते मोह लमा के आज अतका बिरबिट अंधियारी रात में, पानी बरसत में, कड़कत बिजली बरसत पानी में ते मोला देखे खातिर बर ते आ गेस। आज ये मोह माया ला त्याग करके अगर तेहा भगवान राम नाम के भजन करबे, महिमा लगाबे, तो ये जीवन हे तेन धन्य हो जाही, तोर जीवन के बेड़ा पार हो जाही। अइसे रत्नावली हे तेन आज अपन पति ला धिक्कारत हे। संतजन, सच में जेन नारी हे आज के, जेन अपन पति हे, कामी हे, क्रोधी हे, लोभी हे, नशेड़ी हे, तेला आज हर एक पत्नी अपन पति ला धिक्कारे, दुत्कारे, तो वो ओकर जीवन धन्य बन जाही। लेकिन आज अइसे नइ हो पाए संतजन। काबर? जब कोनो पत्नी ह अपन पति ला धिक्कारही, तो पति ह ओला ओकर मइके छोड़ के आ जाही। आज के नारी भले मार खा के रहि जही, अपन ससुरार में दुख पाके रहि जही, लेकिन पति कोई भी कर्म करे, वो नारी ह अपन पति ला कुछ ज्ञान दे के प्रयास नइ करे। काबर? ज्ञान के देवी होथे माता नारी। फेर आज हम ओ नारी ला आज ओकर धिक्कार करत हन, अपमान करत हन। अउ आज देखो, गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज हे तेन अपन पत्नी के बात ल मान करके, अपन पत्नी ल छोड़ करके प्रयाग में आके भगवान के राम नाम में लीन हो गे, साधु के वेश धारण कर लिस। संतजन, देखो वो नारी जेन ल एक साधु संत बना करके अपन स्वयं अकेला रहि करके अपन जीवन यापन करत हे। संतजन, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन प्रतिपद पेमा। संतजन, नारी के केवल एक ठन धर्म होथे, जेन ला रत्नावली निभाइस कि अपन पति ला सुधारिस अउ स्वयं अपन भगवान के भक्ति म लीन होके जीवन यापन करत हे। संतजन, गोसाई जी महाराज चित्रकूट में आकर के भगवान श्री रामचंद्र जी के कथा ला सुनावत हे, प्रचार प्रसार करत हे। संतजन, जब गोसाई जी महाराज श्री रामचरित मानस ला पढ़े, तो ओला बहुत कठिन होय। काबर कठिन होय? कि मोला अतका कठिन होत हे, तो ये समझइया बैठइया मन ला कतका कठिनाई होत होही समझे बर, काबर संस्कृत में लिखाय रहिस। तो गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज श्री रामचरित मानस ला हिंदी म लिखिस अउ हिंदी म लिख के काशी म भगवान भोलेनाथ के मंदिर म लेग गे। अउ उहें काशी म भगवान भोलेनाथ के कथा ला सुनाए बर लग गे। जब ये कथा ला सुनावत देखिस, तो बाकी ब्राह्मण संत मन ह ओकर अपमान करे कि ये संस्कृत ला ते हिंदी करके हमर अपमान करे हस, परब्रह्म के अपमान करे हस। अइसे सब ब्राह्मण मन ओला धिक्कारे लगे। तो एक समय अइसे आइस कि गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज के लिखे श्री रामचरित मानस ला भगवान भोलेनाथ के मंदिर में रखिस, जेमा सबसे नीचे मा श्री रामचरित मानस ला रखिस अउ ओकर ऊपर में गीता ला रखिस। जब पट ला बंद करके संतजन सबेरे जब ओ रामायण ला देखिस, तो सबले पहिली रामायण रहे, ओकर बाद जतका भी वेद पुराण हे, सब नीचे हो गे। संतजन, वही दिन ले सब संत महात्मा ब्राह्मण मन ये तुलसीदास जी के लिखे रामायण ला मानिस अउ जानिस। संतजन, हर संत के जीवन में संकट आथे, विपत्ति आथे। एक समय गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज के काकभुशुंडि जी ले मुलाकात होइस। काकभुशुंडि जी किहिस कि ते अयोध्या में जा, अयोध्या जा करके भगवान राम के गुणगान कर। भगवान के गुणगान करत कुछ समय बीत गे। उहाँ ले वापस आके चित्रकूट में अस्सी घाट में गोसाई जी महाराज हे तेन राम कथा सुनात बइठे रहे। उही समय राम अउ लक्ष्मण धनुषधारी दोनों भाई चित्रकूट में आइस। फेर गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी महाराज ओला पहचान नहीं पाइस। संतजन, वही बीच में संत सभा में बइठे हनुमान जी हे तेन गोस्वामी शिरोमणि तुलसीदास जी करा आथे कि हर दिन तोर कथा में भगवान राम अउ लक्ष्मण आथे अउ तोर कथा ला बइठ के सुनथे। तो एक दिन गोसाई जी महाराज हनुमान जी ला कथे कि ओ प्रभु राम अउ लक्ष्मण के दर्शन मोला कइसे होही? गोसाई जी महाराज कथे, हे प्रभु, मोला राम अउ लक्ष्मण के दर्शन करना हे। हनुमान जी कथे, गोसाई जी महाराज, तोला राम अउ लक्ष्मण जरूर दर्शन दिही। ते अपन जीवन में धैर्य रख, भक्ति रख। सच में संतजन, हमर जीवन में जब तक संतोष नहीं रखबो, तब तक हमर जीवन में शांति, सुख मिलने वाला नहीं है। आज गोसाई जी महाराज चित्रकूट में सब संत मन के तिलक धारण करत हे। वही समय राम अउ लक्ष्मण आथे। तो वही समय सब संत के बीच में गोसाई जी महाराज राम अउ लक्ष्मण के घलो तिलक करथे। फिर गोसाई जी महाराज राम अउ लक्ष्मण ला नइ पहचाने, तो वही समय हनुमान जी फिर नइ पहचानत हे, अइसे करके हनुमान जी एक तोता के रूप धारण करके आथे अउ आकर के वही समय बोलथे कि चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुवीर। अतका वचन ल सुन करके गोसाई जी महाराज समझ जथे अउ भगवान के रूप ल देख करके मन मुग्ध हो जथे अउ दर्शन करके अपन जीवन ल धन्य बनाथे। संतजन, आज देखो गोसाई जी महाराज अपन जीवन ल धन्य बनाथे कि एक पत्नी के कारण, जेन पत्नी ओला धिक्कारिस, ओकर धिक्कारे ले आज गोसाई जी महाराज ला भगवान के दर्शन होइस। संतजन, जब हमला कोई धिक्कारथे, तो कोई ना कोई ओकर कारण होथे कि हमला सुधारे के। काबर ए जीवन में काम, क्रोध, मद, लोभ, मोह, ईर्ष्या, द्वेष, अहंकार भरे हुए हे, जेन हमर मानव मूल के नाश के कारण बनथे। संतजन, जब तक हमर जीवन में काम, क्रोध, मद, लोभ, मोह भरे रही, तब तक हमला भगवान के भक्ति नहीं मिले, भगवान के सत्संग नहीं मिले। और जब तक सत्संग नहीं करबो, तब तक हमर ये जीवन के जो काम, क्रोध, मद, लोभ, मोह हे, ये जीवन के प्रति, ये दुनिया के प्रति, वो ह नहीं मिटे। संतजन, भगवान नारायण कथे, "नाहं वासे वैकुंठे योगिनां हृदयेन मे, मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद।" हे नारद, भले ए दुनिया के मनखे मन मोला बैकुंठ पति कथे, लेकिन मैं ह बैकुंठ में निवास नहीं करों। नारद कथे, "तो हे प्रभु, आप कहाँ निवास करत हो?" नारद, "नाहं वासे वैकुंठे योगिनां हृदयेन मे।" न तो मैं बैकुंठ में निवास करों, न तो संत मुनि महात्मा के हृदय में निवास करों। मैं उहाँ निवास करथों, जिहाँ मोर भक्त मन समूह बना करके मोर नाव के संकीर्तन करथे, मोर नाव के सुमिरन करथे, मोर नाव के भजन करथे। भरत प्रिया रामचंद्र की जय। राम के अमर कहानी हे जी, अरे लिखे तुलसी के वानी हे जी। अउ गिर के कतको प्रभु चरण मा, बने हावय भागमानी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वानी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वानी हे जी। के कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिर के कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वानी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वानी हे जी। गिर के कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिर के कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिद्ध अजामी कनिका ह तरगे, तरगे सगन कसाई। सबरी जइसन नारी ह तरगे, तरगे रावण के भाई। राम कथा में आजा भैया, प्रभु कथा में आजा। अरे राम भजन में आजा भैया, प्रभु भजन में आजा। गिद्ध अजामी कनिका ह तरगे, तरगे सगन कसाई। सबरी जइसन नारी ह तरगे, तरगे रावण के भाई। राम भजन में आजा भैया, प्रभु भजन में आजा। अरे राम भजन में आजा भैया, प्रभु भजन में आजा। मरगे कतको अभिमानी हे जी, कहिथे ऋषि मुनि ज्ञानी हे जी। मरगे कतको अभिमानी हे जी, कहिथे ऋषि मुनि ज्ञानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिरगे कतको प्रभु भजन मा, बने हवय भागमानी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वाणी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वाणी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। तारका, सुबाहु, भरद्वाज ह तरगे, तरगे केवट के परिवार। राम नाम ला मन मा बसा ले, राम हे सबके आधार। राम भजन में आजा भैया, प्रभु भजन में आजा। अरे राम कथा मा आजा भैया, प्रभु भजन में आजा। तारका, सुबाहु, भरद्वाज ह तरगे, तरगे केवट के परिवार। राम नाम ला मन मा बसा ले, राम हे सबके आधार। राम कथा मा आजा भैया, प्रभु भजन मा आजा। अरे राम कथा मा आजा भैया, प्रभु भजन मा आजा। मरगे कतको अभिमानी हे जी, कहिथे ऋषि मुनि ज्ञानी हे जी। मरगे कतको अभिमानी हे जी, कहिथे ऋषि मुनि ज्ञानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वाणी हे जी। राम के अमर कहानी हे जी, लिखे तुलसी के वाणी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। गिरगे कतको प्रभु चरण मा, बने हवय भागमानी हे जी। लखन सिया रामचंद्र की जय। मास दिवस कर दिवस भा, मरम जानई को। रथ समेत रवि थाकेउ, निशा कवन विधि हो। बोले राजा रामचंद्र की जय। आदरणीय मानस के प्रेमी श्रोता समाज, जब भगवान श्री रामचंद्र जी के जन्म होइस, तो ओ समय जोग लगन ग्रह वार तिथि सकल भय अनुकूल। चर अरु अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। जब भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के प्रागट्य के समय होइस संतजन, तब योग लगन ग्रह वार तिथि सब अनुकूल होगे। चर अउ अचर, मतलब जड़ चेतन, जीवन के जो जड़ चेतन हे, सब हर्ष से भर गे, मग्न होगे, खुशी मनाए बर लगिस। काबर? सुख के धाम मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी के प्रागट्य होने वाला है, प्रभु राम के जन्म होने वाला है। संत जन, अउ प्रभु राम कौन से तिथि में जन्म लेके आइस? नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। मध्य दिवस अति घामन, पावन काल लोक विश्रामा। संत जन, जब प्रभु राम जन्म लेके आइस त नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता, मध्य दिवस अति शीत न घामा, पावन काल लोक विश्रामा। चैत्र महीना में भगवान श्री रामचंद्र जी नवमी तिथि में जन्म लेके आइस। दोपहर के समय 12 बजे। संत जन, जेन समय ये दुनिया के मनखे मन आराम करथे, वही आराम के समय में, पावन काल समय में भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी प्रागट्य लेकर के आइस। भगवान के प्रागट्य ल जान करके वो समय मा देवता मन मग्न होगे। ब्रह्मा जी हे तेन सब देवता गण मन ला आदेश करत हे कि भगवान के प्रागट्य के समय हो चुके हे, तो तहु मन ह जाव अउ अयोध्या नगरी मा बेंदरा, भालू, चिरई चुरगुर, डोंगरी पहाड़ी मा तहु मन ह जन्म लेके भगवान के जीवन के आनंद ले बर प्रकट हो। अइसे जान करके सब देवी देवता हे, तेमन ह पशु पक्षी के रूप धर धर के अवधपुरी म जन्म लेवत हे। संत जन, जब भगवान मर्यादा पुरुषोत्तम सुख के धाम जन्म लेके आने वाला रहिस, ओ समय म जेन पेड़ के डारा पाना ह झर गे हे, वहू ह हरियाय ल लग गे। जेन तरिया म पानी नइ हे, वो तरिया म पानी लबालब भरे ल लग गे। सुंदर सुगंध पवन बहे ल लग गे। जेन नंदिया मन में पानी के बूंद नइ हे, वो नंदिया मन ह अमृत के धारा बरसाय ल लग गे। चारों तरफ हरियाली, सुगंध, उत्साह, मंगल चहुओर बरसे ल लग गे। संत जन, भगवान मर्यादा पुरुषोत्तम सुख के धाम हे। ए जीवन के कष्ट के मिटैया आज प्रगट होने वाला हे। संत जन, आज भगवान प्रगट लेकर के ए धरती मा आवत हे माता कौशल्या के जन्म ले। तो आओ, देवता मन सब आकाश ले स्तुति करत हे, आकाश ले अयोध्या मा फूल के वर्षा करत हे। तो हम सब भगवान के प्रागट्य में एक बार जयकारा लगा करके ताली बजान। बोलिए राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, बजरंग बली महाराज की, दुर्गा मैया की। आज देखो, भगवान हे तेन प्रागट्य होकर के अवधपुरी मा आए हे। अउ कइसे? भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। जब भगवान जन्म लेके इस अवधपुरी मा आइस, माता कौशल्या के आंगन में तो प्रागट्य रूप में भगवान चतुर्भुजी रूप में आइस माता कौशल्या कर। माता कथे, हे प्रभु, मैं आप ला बालक के रूप में पाना चाहत रहेंव, लेकिन आप तो प्रागट्य रूप में अपन चतुर्भुजी रूप में शंख चक्र गदा ला धर के मोर अंगना में आए हो। हे प्रभु, हे परमात्मा, मैं हा तोला अपन गोदी में खेलाना चाहत हूँ। हे आनंद के राशि, एक बालक के रूप धारण करो। तो प्रभु श्री हरि नारायण हे तेन एक छोटे बालक के रूप धारण करथे। फिर देखो, बालक के रूप तो धरिस, लेकिन फिर भी ओकर तन में पीला वस्त्र अउ चेहरा म मुस्कान हे। माता कौशल्या कथे, माता पुनि बोली सो मति डोली, तजहु तात यह रूपा। ये जो रूप बना के आहो प्रभु, परमात्मा के रूप धारण करके आहो, ओला त्यागो, अउ एक सुंदर शिशु के रूप में आ करके अपन जो पीला वस्त्र धारण करे हो, वो सब ल त्याग दो। काबर? जेन ए दुनिया में आथे तो निर्वस्त्र आथे। भगवान मुस्कुराए लग गे। अब देखो, अब मोर वस्त्र ल घलो त्यागे ल लगही। भगवान माता के आज्ञा पालन करके एक छोटे से शिशु के रूप धारण करके माता कौशल्या हे तेन कहे ल लग गे कि जब कोई भी ए दुनिया में आथे, शिशु के रूप में आथे, तो रोए ल लगथे। तो जब तक नहीं रोबे, तब तक ए दुनिया वाला मन नहीं जाने कि राजा दशरथ के घर मा एक शिशु के अवतार होए हे, एक बालक के अवतार होए हे। भगवान श्री हरि हे तेन माता कौशल्या के वचन ल सुन के, सुनि बचन सुजाना रोदन ठाना। माता के वचन ल सुन के भगवान श्री हरि एक छोटे से बालक बन के अउ रोए ल लग गे। जब बालक के रोए के आवाज ल सुन के रानी मन सब माता कौशल्या के पास दौड़े ल लग गे। दासी हे ते मन ह सब राजा के पास दौड़े ल लग गे अउ बताए ल लग गे कि आपके अंगना में, आपके घर में रानी कौशल्या ह एक सुंदर पुत्र ल जन्म दे हे। आदरणीय संतजन, जब राजा दशरथ अपन कान ले पुत्र जन्म के बात सुनथे, तो बड़ आनंद हो जाथे। अउ काबर आनंद नहीं होही संतजन? काबर चौथापन में राजा दशरथ हे तेन आज पुत्र के प्राप्ति होए हे। वइसने हमरो गांव में कोई बड़े दिन के बाद कोनो ला पुत्र के प्राप्ति होथे, पुत्री के प्राप्ति होथे, तो हमन आनंद मंगल हो जथन, भाव विभोर हो जथन खुशी में। वइसने आज राजा दशरथ हे तेन आनंद, परमानंद, ब्रह्मानंद में लीन हो गे। काबर कि आज सुख के मूल परमात्मा भगवान श्री हरि अवतार लेकर के मोर अंगना मा आहे, अइसे जान करके राजा दशरथ हे तेन बड़े प्रसन्न हो गे हे। संतजन, देखो, आज भक्त के घर में भगवान के जन्म होए हे। जब तक हम भगवान के भक्ति नहीं करबो, तब तक हमला भगवान नहीं मिले। हमर घर, आपके घर, सबके घर भगवान आ सकथे। कब आही? जब हम भगवान ला बलाबो, तब हमर घर में आही। आज देखो, माता कौशल्या, राजा दशरथ हे तेन बड़े तपस्या करिस, तब जाकर के भगवान के दर्शन पाइस अउ स्वयं भगवान ला अपन पुत्र बनाइस। अगर हम चाहन भगवान ला पुत्र बनाना हे, तो भगवान स्वयं हमर घर भी आही, लेकिन ओकर लिए कर्म करे ला लगही। संतजन, कर्म प्रधान विश्व करि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। कर्म के अनुसार ही फल मिलथे संतजन। कर्म के अनुसार ही पुत्र ला माँ बाप मिलथे अउ माँ बाप ला पुत्र मिलथे, पति ला पत्नी मिलथे अउ पत्नी ला सुग्घर पति मिलथे। जब तक हमर कर्म अच्छा नइ रही, तो हमला अच्छा न तो घर मिले, न तो द्वार मिले, न तो पुत्र मिले, न तो परिवार मिले। हमर जीवन में जब भक्ति रही, सत्संग रही, परोपकार रही, तभे हमला जीवन में सुख मिलही संतजन। आज देखो, भगवान आज स्वयं धरती में अवतार ले हे राजा दशरथ के घर। राजा दशरथ के घर कुछु कमी नहीं रही। धन, रुपया, पैसा, महल, अटारी, घोड़ा, हाथी सब रिहिस, लेकिन सब बेकार रिहिस। काबर? पुत्र धन के बिना सब बेकार। अगर हमर घर में सब संपन्न हे, गाड़ी, घोड़ा, महल, अटारी, लेकिन ओ घर मा, ओ अंगना मा छोटे से लइका के किलकारी नइये, तो ओ घर ह बिरथा हे, ओ घर ह सुन्ना हे। वइसने राजा दशरथ बड़ दुखी रिहिस, लेकिन आज देखो, भगवान श्री रामचंद्र जी ओकर घर मा जन्म लेके आए हे अउ ओला आनंदित करत हे। राजा दशरथ ला, अयोध्या के पुरवासी मन ला, सब ला आनंदित करत हे, प्रसन्न करत हे। काबर? आज सुख के धाम मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी अवधपुरी मा आए हे। संतजन, राजा दशरथ पुत्र जन्म सुन करके अपन गुरु वशिष्ठ ला बुलाथे, बुलावा भेजथे कि मोर घर मा पुत्र के जन्म हो हे, तो आप मन सादर आमंत्रित हो। गुरु वशिष्ठ हे, तेन राजा के दरबार में आए। सब नगरवासी आनंद मंगल मनावत हे, उत्साह मनावत हे, खुशी गान करत हे। संतजन, जब भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी अवधपुरी में जन्म लेके आइस, तो ओ समय के आनंद ला का पूछे। सब नगरवासी नाचत हे, गात हे, झूमत हे। नगाड़ा, ढोल, बाजा, गाजा चहुँ ओर बजाए ला लगत हे और सब नर नारी नाचे ला लगत हे। जैसे हमरो गांव में कोनो बालक के जन्म होथे और जन्म उत्सव मनाथन, वैसने सब नर नारी मन ह जन्म उत्सव में शामिल होए बर जाथे। वैसने अयोध्या के नगरवासी मन सब राजा दशरथ के पुत्र ला, राम ला देखे बर सब झुंड बना बना के जावत हे। संतजन, अवधपुरी में ऐसे धूप, अगरबत्ती, चंदन, गुलाल उड़त हे कि मानो दिन में रात्रि आ गे हे। काबर धुआं चहुँ ओर छा गे हे, तो दिन में ऐसे लगत हे कि रात्रि हो गे हे। संतजन, मणियों पर्वत में जगमगाए ला लगत हे, जेन मानो ऐसे लगत हे कि दिन में तारा हा धरती में आ गे हे, ऐसे प्रतीत होत हे अवधपुरी में। संतजन, आज अवधपुरी के नर नारी मन भगवान के प्रागट्य होके खुशी ल जान करके सब आनंद मंगल मनावत हे, खुशी मनावत हे। वही बीच मा अउ खुशी बाढ़ जथे, माता कैकेयी, माता सुमित्रा के गर्भ ले घलो पुत्र रत्न के प्राप्ति होथे। तो आनंद ला अउ का पूछत हे। अवधपुरी के सब राजा नर नारी मंगल गीत गावत हे, ढोल बजावत हे। अउ सब भगवान के भक्ति म लीन हो करके राम भजन गावत हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। भरत प्रिया रामचंद्र की जय। अरे दिल में तू राम नाम का, अरे दिल में तू राम नाम का जरा ज्योति जला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। अरे किस्मत के ताला खोलना बाबा के हाथ है, ए भक्तों राम जी के हाथ है, ए भक्तों राम जी के हाथ है। ओ किस्मत के ताला खोलना राम जी के हाथ है, ए भक्तों प्रभु जी के हाथ है, ए भक्तों प्रभु जी के हाथ है। एक तेरा कष्ट मिटाना पल भर की बात है, ए भक्तों पल भर की बात है, ए भक्तों पल भर की बात है। किस्मत के ताला खोलेगा, किस्मत के ताला खोलेगा, जरा तू आजमा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। अरे होगी असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ए भक्तों बोलेगी मूर्ति, ए भक्तों बोलेगी मूर्ति। ओ होगी असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ए भक्तों बोलेगी मूर्ति, ए भक्तों बोलेगी मूर्ति। ओ जीवन में जो कमी है वो कर देगी पूर्ति, ए भक्तों कर देगी पूर्ति, ए भक्तों कर देगी पूर्ति। अरे किस्मत के ताला खोलेगा, किस्मत के ताला खोलेगा, जरा ताली बजा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख, जरा दिल से बुला के देख, जरा दिल से बुला के देख। भरत प्रिया रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। मास दिवस कर दिवस भा, मरम न जानइ कोई, रथ समेत रवि थाकेउ, निशा कवन विधि होय। जब भगवान के जन्म होइस, त सब देवी देवता मन दर्शन करे बर तो आत हे। फिर देखो, एक समय अइसे आइस कि स्वयं सूर्य देवता भगवान के दर्शन करे में अइसे मन मुग्ध हो गे कि दिन में दिन बीतत चले गे, एक माह बीत गे। भगवान के दर्शन में ये दिन अइसे बीतिस, कोनो ला कोई पता नहीं चलिस। संतजन, सच में खुशी के माहौल आथे तो अइसे पल भर में चले जाथे, अइसे लगथे जब हम खुशी के मंडप सजाथन। आज देखो, आज पहली दिन हे आपके मंच दरबार हा। जब सत्संग करथन, भजन करथन, गीता पुराण मढ़ाथन, तो संतजन, ये खुशी के पल हा हमला क्षणिक लगथे। अउ दुख के पल हा भारी लगथे। आज देखो, अवधपुरी मा भगवान राम के जन्म होए हे, तो नगरवासी सब नर नारी आज आनंद मंगल गावत हे, भगवान के भक्ति म लीन हे, तो ओमन ला समय के कोई पता नहीं हे। संतजन, भगवान के भक्ति करे बिगन ए जीवन के मुक्ति नहीं मिले। आवो संतजन, पीला बत्ती संकेत करत हे कि हमर पास क्षणिक समय हे, तो थोड़े से समय में भगवान के भजन करके अपन ये भजन ला इहें विराम दे के प्रयास करबो। काबर ये जीवन हे तेन बिना भजन के, बिना सत्संग के ये जीवन के बेड़ा पार होने वाला नहीं हे। तो संतजन, आज बड़े सुघर अवसर मिले हे। भरत प्रिया रामचंद्र की जय। आदरणीय संतगण, भक्तगण, सबसे पहली आप सबो से मैं हा करबद्ध प्रार्थना करहूं कि हमर भजन या व्याख्या या गीत संगीत में कहीं भी आप मन ला कुछ कमी लगिस होही, एकर लिए मैं हाथ जोड़ के आपसे क्षमा चाहूं। अउ अब ये अंतिम समय में बहुत ही सुंदर भजन आप मन ला एक बार फिर सुनाहूं। अउ मोर एक और निवेदन है, जेमन मीडिया में जुड़े हव, जेमन मोबाइल में देखथव, यूट्यूब देखथव, ओमन खोल के देखो मोर यूट्यूब चैनल शिवा सूरदास ऑफिशियल। एमे मोर छत्तीसगढ़ी गाना आही, भजन, सबो प्रकार के गाना आही। आप सबो से निवेदन है, चैनल ला सब्सक्राइब कर लो अउ वीडियो मन ला लाइक शेयर बिल्कुल करहू। तो आवो, बहुत ही प्यारा सा भजन। अउ साथ ही साथ मैं आदरणीय गौतम जैन जी ला भी बहुत बहुत धन्यवाद दूं कि मोर सौभाग्य, आदरणीय जैन जी मोला बुलाइस अउ अतेक बड़ विशाल मंच में मोला जगह दिस, एकर लिए मैं पुनः धन्यवाद करहूं। आवो, बहुत ही प्यारा सा भजन। लेकिन आप सबो झन सुस्त हो गए हो। एक बार मोर निवेदन है, ए भजन में आखिरी बार तो एक बार जोरदार कम से कम भोलेनाथ जी के नाम में जयकारा के साथ ताली बजा दो। बोल भोलेनाथ भगवान की जय। हे शिव शंभू, हे अविनाशी, तोला चरण मैं पखारौं, आशीष अइसे दे दे बाबा, जिनगी भर गाथा ला तोर गावौं। काबर अभी मौसम भी हे उसने, सावन के महीना चलत हे। आवो, बहुत ही प्यारा भजन। अरे बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। पूरा हो जाही हर तोर आशा, पूरा हो जाही हर तोर आशा, शंभू के जयकारा लगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम नारा लगा। चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा। चल रे कंवरिया कांवर उठा। पूरा हो जाही हर तोर आशा, पूरा हो जाही हर तोर आशा, शंभू के जयकारा लगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम नारा लगा, शंभू के जयकारा लगा। अरे बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। झन कर चिंता तैं हा, आही के झन कर चिंता तैं हा, बाबा तोर दुख ला हरही। बिना मांगे भोले बाबा तोर झोली ला भरही। हाँ, काहीं के झन कर चिंता तैं हा, बाबा तोर दुख ला हरही। बिना मांगे भोले बाबा तोर झोली ला भरही। धीरे धीरे कदम उठा ले, ओ, धीरे धीरे कदम बढ़ा ले, धीरे धीरे कदम बढ़ा ले, शंभु नाम के सुमिरन लगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम नारा लगा, शिव शंकर के जयकारा लगा। बोल बम, बोल बम नारा लगा, अरे चले रे कंवरिया कांवर उठा। पूरा करही हर तोर आशा है, पूरा करही हर तोर आशा, शंकर के जयकारा लगा। बोल बम, बोल बम, बोल बम, जय जय बम, बोल बम, बोल बम नारा लगा, शंभू के जयकारा लगा। बोल बम, बोल बम नारा लगा, शंकर के जयकारा लगा। ए! बोल बम, बोल बम नारा लगा, शंभू के जयकारा लगा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। बोल बम, बोल बम नारा लगा, चल रे कंवरिया कांवर उठा। अरे चल रे कंवरिया कांवर उठा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की।